वो छोरा ने 20 बारी कह राखी है, ठिकाणे सर धर दिया कर रे। राह ए में गेर दी, ओहो, मेरे पै तो उठे भी हैं, पता। माँ बेरा नी किन्ने लाग रही है, काम बात करनी थी। देख वा लाग रही है। अड़सेड़ा में पंजा नहीं टिके इसका भी। सारी जामण तले पड़गी, इन तोत्यां ने न्यू केर दी। माए। हाँ। के करण लाग रही है? एक ही में न्यू रे, ये पंप से पड़े थे, उरा ना आ जा। अरे ये जामण पड़ी सारी ये तले। तन्ने भी नी, खामखां के पंगे चाहिए, आपे कर लेगा वो। आपे कर लेगा, राह के बीच में गेर दे हो तो। के करे, जामण खावे, नीचे तो क्यों चक के खावे, ऊपर तो तोड़ दूंगी मैं। किसी बात करे चंपा, ऊपर तो ये तले आई हैं, और तू चढ़ेगी, कोई टांगड़ी बांगड़ी टूट जाएगी, हैं? ए माँ, छोड़ इन बातां ने, मैं तो किमे काम आई थी। के काम को थी? वो मेरे बेबे का फोन आया था, छुट्टी पड़ रही है नी, हाँ। न्यू बोली, कई दिन उरा आ जाऊं बेबे, के हो तो? ले, कहण की के बात थी इसमें, बुला ले। माँ, फिर भी तने पूछण का तो फर्ज बना ही है। वा तो तेरी अच्छी बात है, पूछ ली, और फिर मैं क्यों नाटूं? ठीक से, हांड जाएगी, फिर जाएगी, म्हारा भी जी लाग जाएगा घणे दिन। हाँ? और के, हाँ। हांडेगी, फिरेगी, हाँ। घर बार देखेगी, फिर हाँ। आगे उसने भी घर बसाना है, किमे नॉलेज आ जाएगी। कोई दिक्कत कोनी, मैं राजी, तू राजी, और बुला ले, सारे राजी, अपने घर में कोई किसी की परेशानी कोनी। ठीक है माँ, हाँ। मैं तो यही बात पूछण आई थी। हाँ, जाए तो कोई डर कोनी। और चंपा, न्यू कहूँ थी, प्रदीप कड़ा है? माँ, वो तो बाहर न जा रहे हैं। बाहर न जा रहा, खेत में जा रहा, राम बरसण हो रहा है। जीरी लाई थी, उसमें और पड़ोसियां का पानी उतर गया ना बेटी, तो जीरी बळ जागी। आज संभाल रखनी जरूरी है। माँ, मने कोनी बेरा, बता के कोनी गया, खेत में जा रहा होगा, आपे संभाल लेगा, तू क्यों चिंता करया करे ज्यादा? फोन करके पूछांगे, खेत में जा रहा है तो ठीक है, जे नहीं गया तो खेत में जाना जरूरी है। पड़ोसी इसे जला है, क्यों सुथरी लागी जीरी, पानी तार देंगे। या बात तो तू ठीक है। अर किमे तो है तेरा बेटा बेगौरा, ध्यान तो राखदा कोनी। जद करके पानी तोड़े, नी किसे की हिम्मत है के मारे डांग सिर में। ये बेगौरा कोनी, ठंडा दिमाग का है वो, किसे के लड़ाई करके राजी कोनी। लोग तो लड़न ने फिरे हैं। तन्ने उसमें कमी क्या तै दिखेगी? तू तो उसकी माँ है। ये कमी सै कोनी, कोई कमी हो तो बताऊं, तू बता। ठीक है माँ, हैं? आप आला में कोई कमी कोनी बताएगा। सारे अब मैं मेरे बेबे ने फोन करके कहूँ, आ जाएगी। कह दे, हैं? कह दे, टेम तो आ जाएगी, कदे वार कर दे। आ जा, रोटी खा ले, किमे कोन धरया, कीड़े हो रहे इनमें जामणा में। मैं न्यू कहूँ थी, परा ने गेर आऊं रे। रहन दे, आपे गेर देगा तेरा बेटा। चल फिर मैं दो एक जामण चुग के ले आऊं, ताजी ताजी पड़ रही हैं। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। ना, इस 5000 का चक्कर में तन्ने बढ़िया म्हैस की रैंद काट दी, यो डंगा ल्या के बांध दिया। तन्ने मैं पागल लागू हूँ के, के तन्ने घणा ज्ञान से? तू पागल भी है और तन्ने ज्ञान भी कोनी। तन्ने न्यू बेरा से के, उस भैंस के मुंह लगावड़ा था अड़खावड़ा कुत्ते का, और वा कुई भी खराब हो सके थी, मैं तो टिपाई से। रहन दे, उदन तो तू कह था कीड़े ने मुंह ला रख्या, इब अड़काया कुत्ता हो गया। अरे तो ईब साची बताई से आगल्या, पाछे बेरा पटे से, दे जिद किमे के और पाछे किमे पाओ से। और या उस तै सुथरी, थोड़ा सींग बड़ा है, दूध देख तू इसका कितना रहा। रहन दे, डांगर इसा होना चाहिए, नोरम खड़्या सुथरा लागे, और जोड़ पे ले जा तो दो लोग न्यू पूछे, म्हैस ताम कड़ ते ले आई। नहीं, सुथरी ना के धोखी पीऊगी, जब वा धारे नहीं दे तो। दूध देख तू इसका कितना रहा। एक तासड़ा खड़का खाएगी जब दूध दिया है, और वा काटड़ी तो देख ले, न्यू और न्यू चाले, चाल दिन चाल कोनी आंदी, बीमार हो रही है वा, मरेगी। अच्छा, उसाला तासड़ा दिखे से, वा एक तासड़ा खा के दूध तो दे से, तू कितना गिटण लाग रही, तू के काम आओ से? मन को माणस आडा ना बोले। आडी बात करेगी तो आडा ही बोलना पड़ेगा। तू कोनी खांदा, तू पाछन धरे है। मैं पाछन करूँ सूं तो मेरी बात सुने, इतनी लेन देन करूँ हूँ घर का अर भैंसा की ओळ सोळ, तू के करे से, ले गोबर गेर आई, पोकी खागी सोगी। तू मर जा, फेर करूंगी लेन देन मैं। माणस करया करा लेन देन। तू तो मन्ना मार की राजी से, हैं? 5-4 का, 1000 का उस चक्कर में और नाश करन न तुल रहा घर का। तन्ने न्यू ही दिखे के 5-4 हजार क्यां के बने? ठीक है, एक तो डॉक्टर ने बुला लेइए और फिर खेत में बिक जिए, जीरी में पानी नहीं चढ़ जे। तेरे गेला माथा मारण का कोई फायदा कोनी। डॉक्टर का की करेगी? तो वा काटड़ी दिखानी कोनी के, उस बिना जमाए डोका कोन देवगी। अरे तू बाजरा का चून अर लासी प्या दिए नून गेर की, ठीक हो जाएगी। उसका क्या होगा, उसका पेट में जूण होंगी मन लागे। तेरे भी हो रही होंगी। माणस डांगरा की बात और मेरे पे ले जा, मैं तन्ने डांगरा के बराबर ला ली के। तो तू वैद से के, तन्ने के बेरा उसका जूण हो रही से? जद या तो कहूँ डॉक्टर ने बुला ले। दो टेम लासी अर वो बाजरा का चून और नमक प्या दे। दिहाड़े तू भर लिए, सुन गया? चून भी पड़या है। कौड़ा काम नहीं करना, घेसड़े खान की जी मारी दिखत रे। फालतू ना बोला। फालतू ना बोल रे। नैन कटोरे, काजल डोरे, मैं तो तन मन वार गया। रेशम डोरी, झुक झुक गोरी, नीर खेंचती कुएं तै। बस तेरी ही दास्तां, साजना। आ भी जा, मुझको ना तरसा, साजना। बिन तेरे मैं जी नहीं सकदा। ये बाड़ी के हैं। अच्छा। ले, यो आ गया घर। अच्छा, हाँ, ठीक है। ठीक है, मैं जाऊँ ही। ठीक है। फिर मारूँगा चक्कर। चंपा। बेटे, और ठीक है? ठीक हूँ। अच्छा, काम लाग रही थी? काम तो करना ही पड़ा घर का। अच्छा। के बात? तेरे जीजा किन्नै रह गया? जीजा? तो लेण कोनी गया था ना? जीजा तो नहीं लेने गए मेरे को। तो पैदल आई है तू? नहीं बेबे, मैं तो जानती नहीं, पर वो इसे गाम का था, उन्हें मैं दिख गई, न्यू सोचा नई नई है, फिर वो मन्ने छोड़न आ गया। हे बेबे, भला हो उसका जो तन्ने छोड़ गया। तेरा जीजा तो कोई काम का कोनी, एक ही काम कह्या था, वो भी ढंग सर तरियां कोनी करया। कोई बात नहीं बेबे, नहीं आया तो जीजा ने कुछ काम हो गया होगा। हाँ, तू भी उसे की मेर लेवेगी। देख। ये बता, अपने माँ और सारे ठीक है के? हाँ, सब ठीक है। चाचे ताऊ? हाँ, ठीक है। चाय पानी कुछ तो भीतर तो बिठा दे, आड़े खड़ी रखेगी के? मेरा भी दिमाग किसा है, भूल जाऊँ मैं भी। और ये बातां लागी, चल भीतर, दे ले बैग। ना, मत, यो तो मैं ही ले लूंगी। ठीक है, तू ले ले। आहा, कितनी बढ़िया हरियाली है, जी लाग गया मेरा तो कती। अच्छा? हाँ। मेरी गेल्यां कोन लगदा तेरा जी, इन पेड्यां गेल लागे के? रहण दे जीजा तू तो, मैं तो रूस रही हूँ कती। तो खामखा रूस रही है। अरे मैं लेवण खातर गया था, तू उड़ै पाई भी कोनी। बस रहण दे जीजा, बातां की जलेबी सी मत तारे। इतनी तने मेरी मेर होती ना, उड़ै खड़्या पावे, इतनी बाट ना दिखावे मन्ने। अरे के करूँ, यो बेरा है, गाम राम में चीज लेण देण बिना तो काम कोन चाले। वो सासू का ले गया मोटरसाइकिल ने, खड़्या राख्या उड़ै घर ने, चैन चून तारी पाया, वो चढ़वाई मिस्त्री पे, इतने तू आ खड़ी रही घर ने। बस इस काम में बड़्या रही है, साली ना दिखती तने, साली दिखती ना, अर तो तू जावे अर लेके आवे, इबे ना बातां ने मत घुमावे, मैं सारी जानू सूं। अरे थेपड़ी पर का मुंह आली, तन्ने लेवण खातर गया था, नहीं तो मेरे ना मोटरसाइकिल की जरूरत ही नहीं थी। बाकी है ना, आज का जमाना में किसे खातर कितना अच्छा कर लियो, सासू के पक्की लात मारेंगे पाछे पे, वो तन्ने कर दिया काम। अरे नू बता, इतनी तेरी बेबे इसी गल में घाल दी, मैं तो ब्याहण खातर गया था तन्ने, अर अड़ाई दिया गैया, यार कदे की पाकी पड़ी है। चोखा ही आगी, मैं ना करूँ ये घर का काम, मेरा तो रिफल ना ही पूरा ना होवे। रिफल ना रफल ना तो मैं आप तेरा दूर करवा दूं रे, जी तो मेरा चंगुल में फंस जा रे तो। ना ना, मैं तो गाम में ना जाऊं, मैं तो शहर में ब्याह करवाऊंगी। शहर में? और आड़े मेरे पे ना ये घूंघट होवे, और सर पे चुन्नी राखी जावे। शहरी पप्पुआ में किमे इंटरेस्ट नहीं है, गामा में रो, गाम बरगा मजा अर को फायदा वाली बात मन्ने किते लगी नहीं। ना, कती नहीं। मेरी बात सुन, 5-4 दिन तू आड़े डट, सारी गाम की गलियां में घुमा के ल्याऊंगा, बूढ़े ठेरियां के गेल तेरे विचार विमर्श करवा के ल्याऊंगा, और बढ़िया लग रहे अमरूद और मोटी मोटी काली काली जामण खाइए जी सालिए। अमरूद ते मेरे आगे समझ में, फिर बुढ़ा ठेरा गेल के बात करूंगी मैं? कोई बात कोन, पढ़ी लिखी साली है तू। अच्छा अच्छा, गाम में न्यू दिखाओगा कि मेरी साली देख कितनी पढ़ी लिखी से, दिखावा करेगा। देख, ऊंट तो सै कोनी, नहीं तो तन्ने उस पर ले जाऊं और बैठा के ऊंट रेड़े पे। इब तू चालिए अपना ट्रैक्टर पे बैठ के। ओ ट्रैक्टर तो न्यू चालेगा मंदा मंदा, गरड़ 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 गरड़, मेरे तो सर में दर्द हो जाएगा। मेरी बात सुन ले, गरड़ जरड़ फड़ेगी, मन्ने बेरा कोनी, थारा साबत गाम ना खेंच लिया हुआ है, इतनी ताकत से उसमें। ना, मैं तो बुलेट पे जाऊंगी। हैं? बुलेट। बुलेट तो मन्ने ही कोन चलाना आंदा, साइकिल चलाना जानू मैं तो। फिर तो जीजा तू झूठ बोले है, अक तन्ने बाइक चलानी आवे है और मन्ने लेण जावेगा। अरे साली, तू तो खामखा नू हांडा जींस पहरी, किते सीआईडी इंस्पेक्टर बन जांदी, अच्छी जांच पड़ताल करे, जैसे मेरी बात पकड़ ली। बुलेट नू सै, नू किक मारूं मैं, सासू का टाकणा छोड़ दे है। उस तै घणा भय लागे मन्ने। HF deluxe है, सेल्फ स्टार्ट है, गुरड़ा ले हूँ उसने तो। हाँ, न्यूए गुरड़ाए जाइए, ठीक? न्यूए तन्ने जिंदगी गुरड़ाणी सै। मेरी बात सुन ले, तन्ने तो ले जाऊंगा उसके ऊपर बैठा के, चाहे तू चली जाए केदारनाथ, राह में किते पां नी टेकण दूं, और उसका तेल नहीं खत्म होवे, क्यों उसमें मेरे दादा की आत्मा रहे, वो आपे ले आई जागा तेल की टंकी। मन्ने फोड़ के गेर दिए, ठीक? तेरे पे कोन्या विश्वास जीजा मन्ने। अक तन्ने किमे आवे भी सै। के कोनी आंदा मन्ने, मन्ने सब किमे आवे है। हाँ, ये बता, न्यू कहता या साइकिल सुइकिल ना आती। हाँ, तो और फिर न्यू कह बुलेट पे लेकर जाऊंगा, मैं ना जाऊं किते भी, मैं तो वहीं हांड लूंगी। तो पां रे, भगवान ने दे राखे। अरे टटीरी, मेरी बात सुन, तू मन्ने दे मौका, कर दे खाल जोड़न दे मन्ने, फिर देखिए मन्ने के और के नहीं। इतनी चाह जा। इबी ना टटीरी दिखूं सूं, हैं? इतनी बड्डी बड्डी बात मारे। और बता बेटी, तेरा जी तो लाग रहा होगा ना? हाँ मौसी, कति जमा जी लाग रहा है। किसी चीज की दिक्कत हो तो मन्ने बता दिए, कोई चीज खाण पीण ने जी करदा हो तो बना दूंगी, देवे मोल माल की तो मैं ल्याया कोनी करदी, हैं? हलवा होया, चूरमा होया, खीर होई। मौसी, ये तो मैं चीज खाती कोनी। क्यां तै ए बारणे? ना, मन्ने कोनी पसंद। मैं तो चाउमीन होई, बर्गर होया, ये खा लिया करूँ। ए भाई रो यो, ये जब तो तेरे में खून कोनी, तू तो जदे तो पीली पीली लागे है, लाल लाल कोनी। ले बता, जुआन छोरी। ना मौसी, खून तो देख। ना बेबे, खून कोनी तेरे में, ना। देख, ना, खून मार के देख ले मौसी। ना, ये देख, तेरे तो लाल हाथ मेरे पड़े हैं भी लगे। बेटी, मैं न्यू कहूँ, ये छोड़ दे, चाउमीन, बर्गर और ये के अड़ंगे, तू है ना चूरमा, ये दूध में घी गेर के पी ले, सारे उसका काम करेगा, लाल मुंह हो जाएगा तेरा। मौसी, मेरे तो उल्टी पड़ जावेंगी, अर लाल मुंह की कहवे, ये तो लाली चाल रही है आजकल, ये लाली ला ले, लाल मुंह हो जावे। मन्ने तो कोल्ड ड्रिंक, कुरकुरे, पिज्जा, मैं तो ऑर्डर कर दिया करूँ, घरां दे के जावे। हे बेटी, वह कोनी आवां आड़ै, अर ना हम खाया करदे। अर तेरे मौसा नै बेरा पाट ग्या ना, सौ तो मन्ने सुणावैगा, सौ चंपा नै, न्यू कहैगा गायत्री बेबे ही अड़ंगे खावै। अर तू के कहे यार, लाली बोल्या लाल लाल तो हो जा, खाण की लाली न्यारी हो है। मौसी, फेर मेरा जी कोनी लागा आड़ै, मैं तो तावली ए चली जाऊंगी। हे बेटी। मन्ने तो ये अटरम सटरम नरे स्वाद लागे सै। घी दूध में के धरया है मौसी, कुछ भी कोना धरया। बेटी, इबे तो तू पतली है, और ये खाए गई ना, न्यू फुला देगे, और कोई ब्याह भी कोनी करेगा। न्यू कहेंगे, "या तो मोटी ए घणी सै।" ना मौसी, रिश्ते आले तो पाछे पाछे हांडे सै। अर एक बात और बेटी, तू आड़े है ना, तेरी बेबे की सुसराड़ मारी है, बाहर भीतर कम जाया कर, हैं? अर यो गाम है नी, आधा रंडियां का है, अर मन्ने अच्छे कोन लागदे, कोई तेरे कानी देखे। ठीक है? आगी। बस कुछ ना, मौसी और मेरी ये बात हो रही थी बेबे। अच्छा। और के समझाऊं हूँ तेरी बेबे ने, तू भी समझाइए। तने बेरा इस गाम का माहौल का तो, किसे का साली आ जाए ना, तो उड़े चक्कर काटे जाए हैं। ये तो मड़े मेरे तो डरदे कोनी आंदे। माँ, इसी कोनी मेरी बेबे, धमका देगी मुंह पर। हाँ। वा बात तो सही है, फिर आण ते तो कोनी हटदे। या बात तो ठीक है। फिर मौसी, बाई हूँ तो बाहर भीतर तो जाना ही पड़ेगा, गाम तो देखना पड़ेगा मौसी। न्यू बता, हाथ पे हाथ धरी क्यूकर बैठी रहूंगी? बेटी। माँ सही कहवे। बाहर भीतर जाओ नी, संभल के जाइए। म्हारा गाम नी आधा रांडां का है। बेबे, तन्ने बेरा तो है, मेरा घर घर में जी ना लाग्या करे। हैं? मैं तो घूम्या करूँ। फिर न्यू करिए, माँ, तू चली जाइए इसके गेले। मैं कड़े चली जाऊँ? ताई और चली जाइए, काकी और चली जाइए, बस इतना बहुत। दुश्मनां के, और छोरी ने लेके चली जाऊँ। हैं? मेरी बात सुन बेटी, घरां फोन देख ले, LCD देख ले, तेरी बेबे गेला बतला ले, मेरे गेला बतला ले, कहोगी तो मैं सारा दिन बतलाए जाऊंगी तेरे गेला। मौसी, न्यू तो मैं घरां ए ना थी, आड़े तो न्यू ए तो आई हूँ, घूमूं फिरूं, बेबे गेल मस्ती करूं। ए, घूमण ना कुण सा ये जलियां वाला बाग सा, इस गाला में निरे कुत्ते सै, पाड़ लेंगे। मैं रोटी लेकर जाऊंगी, रोटी गेर दूंगी। फिर घणे खाओगे। कोई नहीं, तू घरां ही रह। ठीक है, मैं चाल पड़ूंगी तेरे गेले। कोई बात नहीं, शहर हो तो पार्क में घुमा ल्याऊं, कोई नई चीज हो तो दिखा ल्याऊं बेटी, इस गांव में ऐसा कुछ कोई नहीं, ठीक है? और घणा जी कर रहा है तो चंपा गेले एक दिन शहर में बिक जिए, देख आइए। हम तीनों चल जाएंगे। हाँ, तो हम बिक जियो। इसका जीजा हम है। अरे गोलगप्पे खा के आऊंगी। खाए। ठीक है। चंपा, तू तो इसी कोनी तेरी बेबे, हैं? कॉलेजा में रह रह के ना, है नी? माँ, बाहर का खाना घणा खावे यार, जदे तो कहूँ, घरां दूध घी ये खाया कर। तन्ने बेरा तो है, मैं नहीं खाया करती। ए, हैं? चल। अर ना मैं खाऊं, इब तो मौसी कहती, तू भी पाछे पड़न लागी मेरे। बेबे, आदत गेर ले, अगले घर जाना है तन्ने। मन्ने ना सुननी आ बात, पिज्जा बर्गर की बात हो तो सुना। तन्ने पिज्जा के ब्याहेंगे के थारे घर के फिर? हाँ। ए माँ, छोड़ पर, बोल के बनाऊं खाना मैं? कुछ भी बना दे। ठीक। चटपटा सा। बना दे, कोई नहीं, इसकी के मोड़ांगे, थोड़े दिन की महिमा में। देख के लाल अनार लाग रहा है। कति अनार तो लाग रहा है, फिर तेरे हाथ तो कोनी आडे पहुंच जाएंगे उड़ै ताईं। पहुंचेंगे, क्यों ना पहुंचेंगे? करेन नहीं है तेरे हाथ है, हाथ में तो हाथ लिकड़ जाएगा। थप्पड़ खा के देख, पूरे मुंह पै आवेगा, इतने छोटे ना है मेरे हाथ। साली, एक बात बता। हाँ। तू थप्पड़ मारने की कहवै है, इतने प्यार तै दो बोल बतला ले। फिर बोल तो जब बतलाऊं ना, जब यो अनार पै आवेगा, जब मुंह तै मिठास लिकड़ेगी, बता। मैं टॉफी ला दूंगा तेरे खातर, वा भी मीठी हो। मन्ने तो अनार ए खाणा सै। देख ले, जमा गूं पै लाळ गेरण नै हो री है। मैं तो न्यू सोच्या करता, बढ़िया चॉइस पावेगी, शहर में पड़ै है। इननै कोई कोन खांदा आड़ै, इन पै निरे तोते कबूतर हग हग के जां सै। तू देख के जावे, ये कोढ़ बरक के जावे है, किमे ल्याणा तो बस का नहीं तेरे, हैं? तन्ने इसमें नाम बिचारे काटेगा, न्यू नी साली ती किमे ल्या दूं, बिना बताए भी किमे ल्या दिया करे खाण का। अरे ये भी ना तोड़े जाते, और बात मरवा लो कितनी है, ये मीठी मीठी बात करनी आवे बस। ओहो साली, तू कहवै ना, तेरे खातर हलवाई की दुकान खोल ल्यूं। तू कहवै तो फ्रूट की रेहड़ी लगा दूं, बोल तो कम तै कम एक बारी। हाँ, साली कहेगी जब करेगा, बिना कहे तो करे भी कोन्या। है, बात मरवा लो देश बिना की। ओहो। इन तिलां में तेल कोनी। चाले हो गए भाई साली तेरे गेल्यां तो। तेरे तो ये तो तोड़े ना जाते, और तू करेगा हलवाई की दुकान। हलवाई की भी कोन्या बस की। देख, मैं तेरे खातर है ना खेत का काम छोड़ के बैठा हूँ। फिर आड़े क्यों बैठा है, न्यू बता। कर ले ना अपना काम, कित और टाइम पास कर ले, तन्ने तो टाइम पास करना कदे आड़े, कदे उड़े। साली, टाइम पास भी ओड़े होया करे, जड़ै जी लगदा हो। तू समझै तो कोनी साली। मन्ने बेरा तू के कहना चाहवे सै, ठीक है ना? सच्ची? हाँ, पर न्यू बता, तू अपना स्टैंडर्ड देख और मेरा देख, हैं? मैं तो शहर में रहूं और तू गाम। मैं खेतड़ कै तो कदे भी कोन्या जाऊं, घर में तो मन्ने एक गिलास पानी का भी ना ठाया, हैं? मेरे तो माँ बाप इसी ढाला राख्या करें मन्ने, परी की ढाला, हैं? आड़े सर पे पानी लेके चालूंगी के मैं, न्यू सोचे के तू? ओहो, हाँ। साली तन्ने तो चाले कर दिए। अच्छा। ला के 100 रुपए ही करीम है, और जमा न्यू इसा काम कर रही है, जणू तेरे तै ऊपर कोई सै ही नहीं। पापा की परी तू ही बनेगी। और मैं तो पापा की परी, और 100 रुपए की ल्या के दे दे ना, एक बार खर्चा ठा के देख ले मेरे लिपस्टिक बिंदिया का, बेरा चालेगा तन्ने। तो 100 रुपए की बात करे। खर्चा तो मैं ठा लूंगा, हाँ तो भर तू। हाँ भर तू, तू अपने आप ने देख ले ठीक सै, और मैं चाली। ओहो साली, बुरा मान गई तू तो। देखिए, कूलर का स्लेप बना रख्या है, न्यू समझ रहा। आए मीरा। हाय बेबे। ठीक सै बे? हाँ, ठीक हूँ बेबे। आए, थोड़ी लस्सी हो तो दे दे नै, छोरा कती मैंने को सुक्की रोटी खा है। आए, आज लासी भावैगी तमने। आए, के हो गया? उसकी तबीयत लासी बिना बाजै कोन्या। लासी तो घाल दूंगी। हाँ। के नाम है, तू न्यू कहा करदी राम तो दही लियावां हाँ, लासी म्हारै कोई पींदा ए कोई नी। आए, छोरे की तो ना बाजै, हम तो दही गेल्या खा लिया करें, पर बे छोरा तो न्यू कहेगा, एक गिलास तो होणा ही चाहिए माँ। के करूँ जीजी, तेरे सवाए मैं कित जाया नहीं करूँ, तन्ने बेरा सै। ये थारे जोगी तो हम भी राखां हाँ, मन्ने बेरा है, आवेगी जरूर है, लासी लेण ने पड़ी है, घाल दूंगी। ले, घाल ल्याऊं। आए, या तो तू पाछे घालिए, पहले मेरी बात सुन ले। सुना दे, के सुनावेगी? वा थारे छोरी नहीं आ रही, संदीप प्रदीप की साली। हाँ। आए, वा के तमने बुला रखी सै, उसके चाल चलण तन्ने देखे सै? हाँ, ये क्या था वरण ठीक सै, तन्ने कुकर लागी माड़ी? अपना सीत किसे ने खट्टा ना लागे, सबने मीठा लाग्या करे। और तन्ने ना बेरा, जब वा जावे है ना घूमणे और जोहड़ पे जा है, मैं सारे चलत्तर देखूं, उड़े म्हैस प्याण जाया करूं मैं। ये इसा के देख लिया तन्ने? मन्ने और बता। सुन ले तै बेबे, एक का नाम होता है मैं बताऊं, उसके तै है ना कती लाइन लागी रह सै जोहड़ पे, जब वा न्यू न्यू करके रील बनावे सै ना, सारे कती जोहड़ पे न्यू देखे जा सै, म्हैसां ने छोड़ दे हैं, उ छोरी ने देखे जा सै। मेरी बात सुन ले। हाँ। तेरी मैं सुनन लाग रही हूँ। हाँ। जै एक भी बात झूठी पाएगी, हाँ। फिर मेरे तै बुरा कोनी होगा, लासी तै तो तू जाए जागी, फिर तन्ने मैं और भी भूंडी सुनाऊंगी। आए, कद्दे का थारा म्हारा लेना देना, मैं झूठ के करने बोलूंगी, थारी म्हारी इज्जत न्यारी होगी के? हाँ, वा तो बात तेरी साची है, तू अपना करके बतांदी होगी बेस मन्ने। जब। हैं? हाँ, जावे तो सै, पर मन्ने न्यू कोनी बेरा, बाहर जाके या इतनी मस्त आवे है। मैं तो सोची कोई साथन सहेली बना ली होगी और घरां बैठी बैठी बोर हो जा, किमे नी बात जा आवे। आए, घर ते जा है, जब ते बेबे कती सती सावित्री बन के जा सै, और ये चलत्तर ते जब माँ बाप की आंख्यां ते दूर हो ले ना, जब दिखन सै। हाँ। मन्ने कोनी बेरा था, इसका फैशन देख लिया था, इसका खाणा पीणा देख लिया था, मन्ने इसकी या बदमाशी कोनी देखी थी, वा तन्ने बता दी। ए बेबे देख ले, मन्ने तो अपणी करके बता दी सै, अर इब दो घूंट लस्सी घाल दे। ए लस्सी तो घालूंगी, तन्ने तो बेबे मेरे गात में आग सी लगा दी, हैं? अर आण दे आज उस बहू ने म्हारली ने, अर मेरे छोरे ने, मैं उनने बताऊंगी, जै इसके ये लिछण हैं ना, तो तू के कहवै है, झोला मैं सांझ ने चकवा दूंगी, हमने जरूरत कोनी इसी रिश्तेदारी की। पड़ोसन भी झूठ ना बोल्या करती, ठीक सै ना? तू बूझ लिए, देख लिए, तेरे आपे जच जाएगी और घाल दे, मेरे सीत जा सुवार हो सै। मैं तन्ने झूठी कोनी कहंदी। हाँ। तन्ने साची बात बताई है। यो तो दीवे तळै अंधेरा हो रहा था, हमने तो बेरा है कोनी, बाहरल्यां ने बेरा, या के के गुल खिलावै है। ए बताण तै मैं कई दिन पहले हुई थी, फेर भी मैं कही छोड़ छोड़, फेर भी अपणी करके ने मेरे तै तो डट्या नी गया जीजी। ए न्यू सोचूं थी, 5-7 दिन तो हो लिए आई ने, 5-7 दिन और रह जाएगी। पर बेबे तेरी बात सुन के तो मन्ने डर लागे, कदे मोटा कांड करा दे। ए बेबे, कांड तै करावैगी, और न्यू देख ले, जवान तेरा छोरा भी सै, परले पाने में तन्ने सुणी कोनी के कांड होया था, आई थी 2-4 दिन के नाम की, लुगाई बन बैठी। हाँ, हाँ, या तो मैं भूल गई थी, उनका तार और के, उनका घर उजाड़ दिया था उस टिंगरी ने। ए जब याद राखणी चाहिए बात, ठीक सै ना? तू लासी ले जा, तो मैं तेरे लासी घाल दूं, ठीक है? हाँ, तावली घाल दे बेबे। ईब जागी, मन्ने के वा छोरी अच्छी लागै सै, उसके तो चलत्तर इसे सैं, बस न्यू ए न्यू आँख राखै सै। आज तो झड़ी लगा दी राम ने, खेत में ही कोन जाण पावां, खेत कानी जाके आणा जरूरी था रे। रोटी पूड़ी की भी मुश्किल ए बणैगी झड़ में। के बड़ाण लाग रहा है? अरे न्यू कहूं था या, झड़ी इसी लगा दी, खेत में भी कोन जाण दे आज जो। मेरी बात सुन ले, मेरे तो आग लाग रही है गात में। तेरे क्यां तै लाग गई? बात सुन के ना। किसका के सुण्या ई? किसका के सुण्या ई वाला सिलेन कोनी आया करे के? रामफल की बू। मन्ने बेरा तेरे धोरै का आऊं सै लासी लेण। आवां तो घणी है, वा बता के गई है। के बता गई? मैं न्यू कहूँ, इस प्रदीप की साली की रांद काट दो, टिपा दे इसने। मेरा दिमाग खराब हो रहा है इसकी। तू न्यू बता, रिश्तेदारी में तो आए ही करें सैं, चाह होवे सै। आया करें हैं तो ठीक भी रहा करें सैं, रिश्तेदारी में बदनामी कोनी करया करें सैं, चोचलेबाजी कोनी करया करें हैं। बदनामी क्यां की कर दी? आपां ने कोनी बेरा, तन्ने कोनी बेरा स्याणा, तू अर मैं तो बावळे रह गए, गाम ने सारयां ने बेरा पट रहा है। क्यां का बेरा पाट गया गाम ने? इसी के बात हो सकै, आपां ने कोनी बेरा अर गाम ने बेरा। झूठा हो सै गाम, बळद बिवाणा हो सै, के बेरा के की के झूठी जोड़ दी सै। और झूठ हो सकै है, फेर या बात नी। असल में तो मन्ने पहली ए छोरी के लिच्छण ठीक कोन लागे थे, अर आज वा रामफल की बहू बता ए गई। झूठ कोनी ये बात है, साची कहवै थी वा। के तो तू इस लुगाइयां पचोल में पड़ रही सै, अर तन्ने बेरा वा रामफल की बहू तो कदे की झूठी सै। क्यों? उसने कद झूठ बोली थी? कदे भी कोनी कहवै, एक की दो कोन लावै, जदे तो इतने दिन तै आण जाण उसका, जदे तो लासी घालूं मैं, चुगली करण आली नै तो मैं अगले दिन हटा दिया करूं। अरे तो तन्ने न्यू बता, इब ताईं कहवै के थी, उसने मौका ही कोन मिल्या था। इब या ले या छोरी आई थी कि उसने सुहाई कोनी। सुहाण ने उनके के घरां खाण ने जावै थी, उनके के नहाण ने जावै थी, उनने के सेध थी। उसका तो काम ए यो सै, उसने तो किसे के घर ही कोई रिश्तेदार आ जाए, वो सुहावै ही कोनी, नींद की नींद लगाणा उसका काम सै। अर तेरली बात बड्डी कर ले कि ये ब्याह तै भेजेगी, रिश्तेदार न्यू कहेंगे, म्हारी छोरी 4 दिन गई थी, सुहाई कोनी। अच्छा, तो तेरा कहण का मतलब के है? याड़ै न्यूए रह जा, न्यूए गुलछर्रे उड़ाए जा, आपणी है बदनामी इसमें। किमे गुलछर्रे कोनी उड़ावां, बदनामी और तो मैं भी गाम में जा सूं, मन्ने भी कोई बतावै रे, 5-7 दिन और हांड जाई, तेरा के ले सै। तन्ने कौन बतावैगा, हैं? तन्ने तो जद बतावेंगे, म्हारे घर की बात कोई, म्हारे घर की बात मन्ने कौन बतावेंगे? जद कोई लेके भाज जागा, मुंह काला हो जागा, फिर बदनामी अपणा पाओगी, न्यू कहेंगे सगार में जा रही थी, ध्यान कोन राख्या और तो छोरी भजा दी। तेरा तो अणे बातां पै घणा ध्यान रह सै। मेरा ध्यान साचा है स्याणा, सुन गया? मन्ने बेरा है, या दुनियादारी देखी है, और सारी हाण फोनां में, अखबारां में, टेलीविजन में आण लाग रही, तन्ने के बेरा कोन, तू भोळा बणै है। जै या इसी भाजै नै, तो तन्ने न्यू बेरा या शहर में हॉस्टल में छोड़ राखी सै पढ़ण खातर, जिदे इसका इसा परान सै अर या वो चोंचले करी जा सै, यो खांगी, वो खांगी, भाजै तो या कदे की भाज जा रे। तेरा कहण का मतलब के है? रामफल की बहू झूठी है, मैं झूठी, मैं वो बकवास मारूं, छोरी सही है, हैं? ठीक सै, करूंगा मैं उस छोरे तै बात, अर कह द्यांगे 1-2 दिन में छोड़ आओगा, न्यू एकदम कोन छोड़ के ही जाए करे। करेगा नहीं कर ले, और छोड़ेगा नहीं छोड़ आओ, सुन गया? मन्ने कोनी सुहांदी, गलत बालक तो मन्ने मेरी तो इतनी हिम्मत कोन छोरे नै मैं एकदम जबरदस्ती न्यू कह दूं, आज ए छोड़ आ, जै इसी हिम्मत सै तू कह दिए। हिम्मत नै के डर लागे है? हैं? हिम्मत की कौन सी बात सै? अर जै छोरा आगे तै न्यू कह दी तो रे, बाबू मेरी साली आई थी, तन्ने सुहाई कोनी, फेर? छोरा नै भी मैं कह दूंगी। मेरी बात सुण, न्यू कहा करे हैं, मैं कह दूंगी बेटी, दो तो तेरे सूट ल्या देंगे, हैं? अर तू भी जा, रह ली बतेरी, खेतां के काम चाल पड़े म्हारे। अरे कह दिए, कोई चाय की घूंट बना ल्या, देख बूंद बंदी होगी, खेत कानी गेड़ा मार के आऊंगा मैं तो। आड़े बैठे रह, पलाथी मारे बेड पे, जावे क्यां नै खेत में? अरे तो भीज जा के झड़ में तेरी खातर। ले आऊं हूँ। ना बैठ्या कोनी सुहावे। राम बरस दम बता क्यूकर जांगा। सारा मैं भर पानी। काढे जाओ। के सुख होया इस कोठी का? ओ तेरा भला जी। ओहो, सुपर फास्ट गाड़ी। के हो गया? न्यू बता, सब दिन बाहर फिरे जावे, इसमें पानी बड़न लाग रहा। कही थी नी मन्ने, इसके बराबर में सीमेंट लुवा दे, पानी कोनी जाओगा भीतर। अरे सीमेंट तो लगवा देंदे, यो मेरा सुसरा पहला साइज में ले गया, वो मिस्त्री पाछा आया, इब यो रेजर बड्डा, इतनी कुकर ठोकर फेरे। हाँ, शीशे शीशे चमकदे दिखे, फिर न्यू कोन दिखदा लोगां ने, बरसात का पानी इसके भीतर जावे, गल जागे नीचे तै। किम्मे कोनी, इसका दो एक आंगल की वा लकड़ी की फाटक लाग रही, वा जाई गल। और यू है एल्यूमिनियम का, इसका किम्मे बिगड़े कोनी। सही बात कही तन्ने। फिर और लुवा लिए, वा तो गल जेगी। अटे बुरशट भीज गई। रुक, भीतर की ना जाओगा, पानी काढ ले यो। अरे तू जिंदी है मर रही है के? लुगाई सै यार, यो काम तो तेरा है, तू करने लग रही है। मेरा काम है खेत क्यार का, खेत में गेड़ा मारे आया, इतनी घणी बारिश कोनी जो बाड़ी ने सेज जाएगी, उसका तो पानी भी तार देंदा मैं। अच्छा, इसका मतलब यो बरसदा रहेगा तो मेरी ड्यूटी उरे रहेगी, उरे बैठी रहूं, सब दिन काढे जाऊं पानी। ये बताऊं, इसा तो यो हिमालय पर्वत कोनी, आखिर 24 घंटे बरसी जागा, हर महीने बरसी जागा। दो चार दिन की बारिश है, एक बार मन्नू ना जाने दे सुसरे ने, फिर अपे इकट्ठा होगा, फिर काढ जाएंगे। अच्छा, तन्ने सोरा काम लाग गया, के फायदा है इस कोठी का? न्यू तो बता दे, के सुख है? मेरी बात सुन ले, कोठी में कमी के है? एक तो इतनी बढ़िया ठंडी रह है, लोगां का लेंटर गिरवा रखा है, नरी ताती बली जा सासू की छात, जे एसी आसी नहीं हो ना तो माणस मर जा गर्मी में। बस रहण दे, छोड़ इन बातां ने। मैं न्यू कहूँ थी, मेरे बेबे ने घणे दिन हो गए उरे रहंदी ने, छोड़ आई तो करना है। अरे भगवान, किसी बात करण लाग रही है? बेचारी इतने दिनां में तो आई वा, और ई बांधे से तन्ने भेजने की तैयारी करण लाग रही है। कोई बात कोनी, जितने दिन वा रहना चाहो ना, रह जागी। बेचारी दो रोटी तो खा है। अच्छा, तो इसका मतलब उरे रह जाएगी, पढ़ाई पूरी कोनी करनी उसने, पढ़ लिख के नौकरी लागना है, माड़े लक्षण ना सिखावे। मेरी बात सुन ले कान खोल के, ना तो या खुद का दम पर लाग सकदी, और ना तेरा बाप लगवा सकदा। इतनी तो हमें नुक्की नू राखोगे, उरा रह जाएगी ना, चार पांच आदमियां गैल मेरी तकड़ी उठ बैठ सै, उरा तो मैं लगवा भी दूंगा इसने। अच्छा, तेरी इतनी उठ बैठ है? और? तो खुद क्यों कोनी लग गया? क्यों हांडा टट बिड़ांदा, खेती पाड़दा? एक बात सुन, 5 किल्यां का जमींदार है म्हारा, एकलौता बालक मैं, मैं ही नौकरी पे चल्या जाऊंगा, मेरे माँ बाबू किसका लागेंगे? अच्छा, समूला कोनी जावे, टेम टेम पर संभाल लेगा अपने आप। फिर तने तो या सोची है कोनी भी मैं नौकरी लागूं, तने तो यही सोच राखी है, खेती करनी है, डांगरां की तरियां रहना है, जो सी तेरा आ रही है, उसती भी दुखी राखना है। देख, मन्ने गुलामी पसंद नहीं है, और ओड़े जाऊंगा तो गुलामी करनी पड़ेगी। कोई ना कोई अफसर आओगा, घणा तो मन कर उसका लुगाई मार दियो लात सासू का गए, और वो उरा आके नू कहा, "तन्ने नू कोनी करया, तन्ने नू कोनी करया, तेरी हाजिरी कोनी भरूं, तन्ने सस्पेंड करवाऊंगा।" देख, उनकी हाजिरी कोनी मारी जा अपना पे। आपां तो रजवाड़े आदमी हाँ, काचे काटने, जीसे लेने। तो ले नी जीसे, दूसरा ने क्यों परेशान करे है? उसकी जिंदगी है, जीण दे, पढ़ण दे उसती। तो तू क्या करेगा उरा रह के? तू उसकी गेल्या घणी ना पड़े, तन्ने ठीक कहूँ। ठीक पढ़ूं उसका गेल्या, पढ़ लिख के अपने पैरां पे खड़ी हो जाएगी, कोई सुथरा घर बार मिल जाएगा, तो आगे उसने काम कोनी करना पड़ेगा। अरे तू और किते भेजने की तैयारी करी के? मैं तो उरे बात कर रहा हूँ रिश्ते की, आड़े के आड़े रख लेंगे इसने। मैं कोनी उरे ब्याह कराण दूं, कड़े उरे गंदा गाम है थारा। अच्छा, बांसा मरम तो सूर हाँ में। होए सूर, आधी हाण तो खेतां के बिल्ले, खेतां में रह जाओ। या बेचारी कुछ जाणदी ए कोनी गाम का बारे में। अरे वो छोरा बढ़िया नौकरी लागेगा, घर घर के भीतर भीतर रहना है। और कुआं वारी सवेरी मैं भी साली धोरै चाह पानी पिया करूंगा और मेरा भी आना जाना बण्या रहेगा। घणा आना जाना ना सोचे तू, ठीक है नी? दूर के रिश्ते अच्छे होवे, छाती पर आगे रहेगी नी, दुश्मन बन जाएगी तेरी। घणी नहीं तो हफ्ता 10 दिन तो रह लेने दे। ठीक है, कोनी कहंदी। हाँ। फिर 10 दिन पाछे तो छोड़ आओगा? हाँ, फिर छोड़ आऊंगा। बदल ले इस बुरशट ने, आली हो रही है। कोई बात कोनी है। अरे के करूं? भीतर है वा, उसते मांग लिए। मैं तो इसी की रुखाली बैठी हूँ, कदे फिर बढ़ जा पानी। साली भीतर है के? हाँ। ठीक है तो। राजी स्त्री आवे, जानो पहली बार देखे, थैली बिकते लेके, बेशरम। ओहो, इतनी शील्ड, ये तो जीजा की लागे हैं। के बात होगी जीजा? अरे नू कहूं था, इन के देखण लग रही तू? और के देखूं, न्यू बता। तू मेरे कानी देख लिया कर। ये जीत राखी है, चोरी कर राखी सै, न्यू बता। मैं तो चोरी करण खातर तन्ने कहा था, लेकिन तू कोन पाई, तेरी बेबे पाएगी। अरे ये जाती ये कर ली। ना, मेरी बात सुन, मन्ने खेलण का शौक था बचपन तै ही। अच्छा। खूब कबड्डी खेली मन्ने तो। जो खूंखार नू कहा करते ना, ये तो एक नंबर के रेडर सैं। उनने की उल्टी कैची मार के जमा नू धूल में इज्जत मिलावड़ी मन्ने। और साली तू कोन जानती मेरे बारे में, मैं तो घणा तकड़ा आखर खिलाड़ी नहीं था। या तो तेरी बेबे आएगी, घर गृहस्थी की जिम्मेवारी पड़ेगी, जा म्हारी बस दूरी होगी खेल तै, नहीं तो इब नै तो घणा बड्डा बन जाणा था मैं। लोग मेरे धोरै आवैं पूछण खातर, तू किस तरीके तै खेलै है, किस तरीके तै तू मेडल की तरफ अपने आप नै लेके जा है और खिलाड़ियां नै भी लेके जा। बड्डा कोच बणू रूं मैं। फिर कोन का घरन कर्म फूट जा ना आदमी के, फिर किम्मे कोनी होवै। जीजा, बात फेंकण की प्रतियोगिता होती ना, उसमें भाग लेवै, उसमें जरूर जीतता है, जबकि बगाण लाग रहा है घंटा हो लिया। रही बेबे की बात, उन्नै घर बसा दिया होगा, हैं? इसी बढ़िया सुशील आगी ना जीजा, तेरे तो वाए बात है, तेरा तो ब्याह ना होणा था जिसे तेरे लक्षण सैं। ये बात हम के नु कहा करें, खिलाड़ी का किस तरह की बात नहीं करी करें हैं। मन्ने तो इतने खेल खेल लिए, इन तो मेरा जी उतर गया। बस एक खेल और खेलने की तैयारी में चल रहा हूँ मैं, वो उसका उड़ै ही मेडल मिल जाए मन्ने। नू है, इस खेल में तो मन्ने किम्मे संघर्ष कोन करना पड़ा रे। बस नू कहा करे, थोड़ा हाँ कर्म साथ दे दे ना इंसान का, तो वो बढ़िया कामयाब हो जा। और जब गया ना मैं सेहरा बांध के, मन्ने सोचा मैं को उनको हूर की परी पावेगी, यो डला बांध दिया मेरे गेल्यां। किसे दिन की कोनी आ, बस नू है फैमिली आईडी में नाम चढ़ गया और आगा घर बस गया और वंश बेल चाल जाएगी और कुछ नहीं। डट जा जीजा, मेरे आगे मेरी बेबे की बुराई करण लाग रहा सै। ठीक, मेरी बेबे बरगी तो तन्ने पावे भी कोन्या आए। अरे मेरी बेबे ना बताऊं? अरे रहण दे, तमाशा का टेम में कड़ै बिजली का हाथ लगाओ तू। वा आगी। के के? स्याणी तू आगी के? अम्मा वो ना वो ये पिंडा मुकर के बात करनी, इतना ही तो बुराई करे था। मन्ने तेरी बुराई करके के मरणा सै रे? तू रे बात लाग रहा, तेरे ती के काम बताई थी? हाँ, भी छात के ऊपर माटी चढ़ा दे। नो कहा करे, आला आला में छात पे नी चढ़े करे हैं, खड्डे हो जाएंगे और वो कुकरे भी कोनी भरे जा। राम बरस के न और वो थोड़ी फरकरी हो जाएगी ना, फिर अपने आप घेर दूंगा हम। क्यों साली? अच्छा, ये तेरा वाले खड्डे कौन भरेगा? न्यू तो बता दे। मन्ने कौन सा खड्डा खोद दिया? देख ले साली, मेरे ऊपर ब्लेम लगाण ला रही है। एक बात बताऊं के, निहाल हो जा तू तो, तन्ने जो इसा आदमी मिल गया। रहण दे, मेरी जिंदगी का सबसे बड़ा खड्डा तो है, लिपण का नी पोतण का। थोड़ी कही घणी समझी, चुप रह जिए। अर तू सुन ले कान खोल के, बाबू का फोन आया था, घर नै चली जा, 4 वाली बस में तै। अब बस में कोन जाण की जरूरत है, नरे लंगवाड़े जा बता, साली हो जाएगी दुखी, साली तन्ने मैं छोड़ आऊंगा बाइक पे बैठा के। तेरे तै कही है किसे ने बीच में बोलण की? दोनों भाण बतलावां नी। और फिर बीच में तो मैं भी खड़्या होगा यार। तो चुप रह। नू को करूँ, इस कान में को जा, इसमें करनी तो पड़ेगी। मेरे घर के बारे में मन्ने सोचना है, और के कंडीशन चल रही है, और इसका जाना जरूरी है। किम्मे कंडीशन कोन चल रही, मैंने फोन में बात करी थी। बस, एक बार कह दिया नी, चुप। मन्ने भी बोलण द्यो। के बोलेगी तू? घर उजाड़ेगी के भाण का? हाय, मन्ने के तो घर उजाड़ दिया, मन्ने के कह दी? ना, ना, साली। बता। और जाण की एकदम क्यूकर जाऊं, मेरे तो सही जी लाग रहा है, पता है, दो चार दिन डटूंगी मैं। ना साली, तू हफ्ता रुक। एक दिन भी कोनी डटना तने। तेरा तो जी उरे सारी उम्र लाग्या रहेगा, मैं लगाण कोनी देंदी। हाय। तू जावे। चल। किमी लेवेगी? पैसा और लाऊंगी इसके धोरै। लाई तो थी, जलगी। के करण लाग रही है माँ? चमासा में लाग जाएगी। न्यू कहूँ थी चंपा, मरुआ तो लाग गया था, अर इब आ गया चमासा। एक तुलसा और लावांगे, सही रहवे। किमे ला ले जी, मेरा के फर्क पड़ै है? पाणी सिर के ऊपर करता जा लिया है। ए, वो गलत राह पर कद चाल पड़्या, हैं? मन्ने भी तो बेरा होना चाहिए। और ठीक रास्ता पे चाल रहा है, उसका दिमाग में सारी हाण न्यू रहवे, कद सी वा कल्ली मिले, कद सी जाके उसकन बतलाऊं। मेरी बातां तो गौर ए कोनी करे। फिर कहवे किसने है? यो खुट्टा ए तन्ने गाड्या था, फोन करके बुलाई, ना बुलांदी। फिर मेरी बेबे 17 बार बुलाओ मैं, फिर इसका क्या मतलब है? इसी से बात बताओ उसने, मैं तो सेहरा बांध के गया था, ब्याहण तने गया, आगी या, के बात, दिक्कत बढ़ रही है इस घर में। ए, फिर आदमी ने तू समझा दे, ये बात प्रदीप ने मैं कहंदी अच्छी लागूंगी के? बतेरा समझाऊं, कोनी सुनदा मेरी। फिर मैं न्यू कहूँ, बेबे देख, मैं तेरी बेबे ने भी कहंदी आच्छी कोन लागूं, अर मैं प्रदीप ने भी। तेरी बेबे ने घणे दिन हो गए, तू भेज दे इबे, कोई बहाना ला के। अच्छा, वा रह हो चाहे ना रह हो, उसका फर्क क्यों पड़े है? अच्छा, इसका मतलब फिर इब घर का नाश हो गया तो? घर का नाश तो धक्का तो कर रहा है वो। देख, छोरी ने मैं कह कोनी सकदी, न्यू कहा करे हैं, बुलाई थी अर वो खिलाए का नाम कोनी और रुआए का हो जा, अर फिर भी मन्ने किते आणा जाणा पड़ जाए, रिश्तेदारी है, तो मैं के मुंह दिखाऊंगी ओड़े? क्यूकर ना ठा राख्या, बाहर ताई बोलते सुनो सो। तू भी आ गया के? बाहर लग के के करा तो फिर या जिक्र ऐसा छेड़ रही है। सही कहूँ बाबू, के गलत कहण लाग रही हूँ मैं? तो भीतर बैठ के भी बतला सको आराम आराम ते। मेरी बात सुन ले, इब आराम तो कोनी, तेरा मुंह फूक्या था ना, हैं? या छोरी आ री, मखा इसने भेज दे, छोरे ने कह के भेज दे, फिर तेरे भी काना में बात कोनी गली जद। इब और के हो गया? इब हो गया, इब तो घर उजड़न की राह पे हो गया। उजड़ेगा नी, मेरा तो उजड़ ए गया। देख्या, इब आगी ना समझ में। बेटी, जब उस दिन हम ही तन्ने न्यू कह ना, इस तेरी बेबे ने भेज दे, तो तन्ने भूंडे लागां रे। ईब तेरे आप पे पड़ी है ना, जिद बेरा पट्या है तन्ने, अर क्यों इस ढूंढ ने उजाड़ो सो? इसने हाथ जोड़ के अर घरी भेज दो, ठीक रहोगे, थारा बसा लो। ठीक रहोगे, थारी भी इज्जत कोन जागी। बाबू, भेजू थी मैं, टप देणी नाट गया वो, 10-15 दिन और रह लेगी। मन्ने के बेरा, आप खातर सोचे वो। के दिक्कत होगी? नींद आ रही थी मन्ने तो। अरे। अच्छा, तन्ने बड़ी नींद आवे सै, म्हारी नींद हराम कर दी तैं। क्यों? क्यों तो तन्ने बेरा कोन घरी के चालण लाग रह्या सै? आ सत्यानाशी, आ बेईमान है। मैं तन्ने माँ, इसने मैं सुथरी कोन लागदी, वा सुथरी लागण लागी इब। अरे, के कहण लाग रही है या? ये सारी बात साची है क्या? इनमें कोनी सी बात, इसकी नीत हो री है खराब, और जिसकी सोच मर जा, वो दूसरे के बारे में मरियोड़ी सोच सोचा करे, कुछ कोन सोचा। मेरी नीत खराब? के बोलण लाग रहा है तू? और के, बेचारी आई थी, बता, उसका खाणा परोणा गेर रखा है। हाँ भाई, उसकी खातर तेरा घर क्यों उजाड़ा सै? और नीत इसकी कोनी, खराब लागे मन्ने तेरी। अरे तू ब्याह था या, तन्ने शर्म कोनी आंदी? तो फिर मन्ने उसकी गेल्या कौन सा हनीमून बना लिया? माँ, जद भी बेली दिखा नी वा, उसके सारे जाके बैठेगा, मेरे गेल्या कोन बोला तू? अरे बाहर तै आयोड़ा सदस्य है, साली है मेरी नेग में, और साली आधी घरआली धोरे बैठ के अपनी बात बतलाने। मैं मुंह पे मारूंगी। इसी इसी बात अपना घर कुणबा में कणे कोन करी, तैं तो बट्टा लगा दिया। आधी घरआली क्यों बनावे, सारी ए बना ले, मैं चली जाऊंगी तलाक देके। क्यों बकवास ना करे। बकवास के, सही कहा है, तन्ने वा अच्छी लागे तो। उसके गेले ढूंढ बसा लिए, कदे उसने ना छोड़ दिए तड़के ने। मैं बताऊं के, चार आली बस में चढ़ा दे उसने, उसका घर ही भेज दे, दोनों घरां की इज्जत दबी रहेगी, नहीं यो तो नाश करण पै आ रहा सै। मैं भी कहूँ, कई दिन हो गए, मैं भी कहा, बिगचोगी माँ तो ना के कहा, मखा ले ठीक है। माँ, बड़ा और आख्या है उसने, वा भी कोई जाके राजी कोनी, ना यो जाण देवे। के इल्जाम लगाण ला रही है झूठे? आ डट जा तू। झूठे कोनी, पड़ोसी झूठ कोन बोलदे, या झूठ कोन बोलदी। बात तो मेरे आगे आ ली थी, पर मन्ने तेरे पे विश्वास था। आज या कहवे ना, मन्ने तेरे पे भी तसल्ली कोनी, तू है बेईमान। नहीं, बड़ोड़ ने यो बालक था के, इसकी नीत में खोट सै। ठीक सै, तो तमने मेरी गलती काढनी है ना। अरे, किसकी लिकड़ेगी भाई गलती? किसकी गलती है? ठीक सै, तो कोई बात कोनी है, मैं अपनी गलती मानू भी हूँ। आज का बाद में इनका घर तै कोई भी सदस्य इस घर में पां टेक गया ना, साले टखने काट लूंगा मैं। क्यों? सात पीढ़ी का सीर सै, आया जाई तो रहेगी। फिर क्यों हुए होंगे? के तड़के इसकी भाभी है जो उसका गले मेरे तो नैन में टक्का होंगे। क्यों होंगे? ना भी राख दे कोनी। हाँ। और मिलो। एक बात बता, आवेंगे रिश्तेदार तो, मामे फूफे, मेरी बेबे, मेरी भाभी, फिर तू उनका कानी गलत नजर ते क्यों देखे है? तेरी सोच ने ठीक कर ले। हाँ, देख ले बाबू। अरे तू बहू में खोट काढ़े है। नजरिया गलत है। तेरा कहने का मतलब क्या है? माँ, दिमाग खराब करने की कोई जरूरत कोनी है, ना मेरा नाम किसी के गेल्या जोड़ने की जरूरत, ठीक सै। आगे तै इस घर में कोई भी इसका परिवार की लेडीज हो चाहे जेंट्स हो, कोई हो, आड़े इस घर में नहीं रुकेगा। कांटा मार दिया। अच्छा। हाँ। और तू तो तड़के इसने भी कोनी रहने देगा। खूब आवेंगी, तेरी बेबे भी आवेगी, तेरी माँ भी आवेगी, तेरे भाई भी, बाबू भी। इसका क्या तक है? देख लिया माँ, जे मैं न्यू कह दूं, इसकी बेबे इस घर में ना बड़नी चाहिए, फिर? बेटी, इसकी तो जिसी सोच थी, जिसी बात थी, उसी कह गया। और तू बुरा ना मानी। आपकी बुआ होरां ने तीसरा दिन लिया होयो। इब रोला ना करो अपने घर में, और उसकी तैयारी कर दे। दो एक सूट तो मेरे धोरे पड़े हैं, और दो एक तेरे धोरे होंगे। सूटां ने के, वा ब्याही ते आई है, दो सूटड़े दे देंगे, बहुत है। ठीक है, और उसका आगे जिक्रा नहीं आना चाहिए, ठीक है? ठीक है, तैयारी करूँ मैं उसकी। चल। ठीक सै, मान तान करके दाऊ राजी राजी विदा कर दो, ठीक सै? तो वाए तो मैं कहण लाग रही थी, हैं? मेरे कहे तो सूत कोनी आवे रे, फेर भी जाणा पड़ जा सगार में। तू और मैं कां नै तो भुंडे लागां, न्यू सोच सै, अरे सुहाई कोनी अणनै। हैं? हाँ, गलती तो प्रदीप की भी है अर फेर गलती उस छोरी की भी है, एक जणा की गलती कोनी। या बात तो दिखाई सै, एक हाथ की ताली बाजी करे सै।